जिस नतीजे पे आज युवा राजपूत सभा पहुंची, वो नतीजा ये था कि जो रिंकू जी हैं, वो प्रधान रहेंगे 20 नवंबर तक, और उसके बाद 2 साल जो है मनदीप सिंह चिब जो है, वो प्रधान रहेंगे। खैर, ये नतीजा जो है, वो ऑल बिरादरी के जो प्रधान थे उन्होंने और जो कोर कमेटी के मेंबर्स थे, उन्होंने बैठकर जो है ये नतीजा निकाला है। लेकिन आपको 20 नवंबर तक युवा राजपूत सभा के प्रधान रहेंगे। 21 नवंबर 2025 से आगे 2 साल के लिए मनदीप सिंह रिम्पी जी युवा राजपूत सभा के प्रधान रहेंगे। अब इनके साइन करवाने लगे हैं, प्लीज दोनों साइन करेंगे यहाँ पे। जैसे ही इनका टेन्योर खत्म होगा तो मैं एज ए वर्कर युवा राजपूत सभा का जैसे पहले काम करता था, वैसे ही फिर से काम करते आपको नजर आऊंगा और अभी भी मैं उनके साथ ही काम करूंगा। 3 महीने के लिए आपको सर, चाहे 3 म्हीने होए, चाहे 2 म्हीने होए, सारें कोला बड्डा मुद्दा ऐ कि युवा राजपूत सभा जेह्ड़ी ऐ, इक मंच पर खड़ोती दी होनी चाहिदी। ओह्दे वास्तै सारियां शर्तां मंजूर न, चाहे जो मर्जी युवा राजपूत सभा दा, कोर कमेटी दा जो बी फैसला होग, आल बरादरियें दा, ओह् में सारा सैह्मत आं। कोई जहां कुछ लोग, आपने देखा, युवा राजपूत सभा के ही कुछ मेंबर बताए जा रहे हैं, आप सुन सकते हैं किस तरह से वो निराश पाए गए इस फैसले को लेकर। अगर हून एह् 3 म्हीने दी गल्ल आई, उस बेल्लै 3 म्हीने दा समें, में सैह्मत नहीं आं, बाकी कोई सैह्मत होए जां। थुआढ़ी अपनी पर्सनल व्यक्तिगत राय? मेरी अपनी पर्सनल व्यक्तिगत राय। क्यों सहमत नहीं? नहीं, देखो, फैसला वो होता है जो बराबर का, ठीक है ना? दो बिल्लियों की लड़ाई में बंदर नज़ारे ले, ये कहावत आपने पढ़ी है। खैर, आपने सुना कि किस तरह से वो निराश पाए गए, लेकिन उनका जवाब देते हुए जो पूर्व प्रधान थे, उन्होंने, देखिए आप, विक्की प्रधान जी जो हैं, उन्होंने क्या कहा। वो सीधे तौर पे बोलते दिखे कि जिसको इस फैसले की रजामंदी है, वो युवा राजपूत सभा में रह सकता है, और जिसको नहीं है, उसकी अपनी मर्जी है। बाकी कोई व्यक्ति राय अपने दिंदा रवै, जिसी मंजूर होग, ओह् समझ आवै, जिसी नेईं मंजूर होग, नेईं आवै। इत्थै कोई ओह् नेईं, इन्ना इमोशनल होई ओह् रौंह्दा। बड़ा दिन ना सिर्फ युवा राजपूत सभा के लिए, बल्कि पूरे जम्मू के लिए, क्योंकि हमने पिछली बार अपनी वीडियो के माध्यम से अपील की थी युवा राजपूत सभा की खबर करते हुए कि युवा राजपूत सभा को बहुत जल्द जो है मनमुटाव जो है वो मिटा लेना चाहिए, क्योंकि युवा राजपूत सभा आज की डेट में जम्मू की बुलंद आवाज़ बनी हुई थी। वहीं कुछ दिन से कुछ ऊपर नीचे चल रहा था, लेकिन उसी के चलते आज एक बड़ा फैसला सुनाते हुए एक ही मंच से जो है सब लोग वहाँ पर दिखे और एक बड़ा फैसला और एक जो सुलझा हुआ फैसला, जो लोगों का कहना है, वो निकल कर सामने आया है। चैनल वन के माध्यम से आप लोग देख रहे हैं वीडियो। वीडियो के अंत तक बने रहिए। अपनी राय जो है वीडियो में कमेंट सेक्शन में देना ना भूलें और वीडियो को शेयर करना ना भूलें। विजुअल्स रहे आज के पूरे दिन के, वो आप देख सकते हैं। 5 मिंट देओ, रिटन च जेह्ड़ा किश लखोंदा, तुं'दे सारे सामनै होग। सारे मीडिया कर्मी, 5 मिंट देओ, 5 मिंट दे बाद तुसें इक्को प्रधान लब्भेगा। युवा राजपूत सभा दा इक्को प्रधान तुसें लब्भेगा। जेह्ड़ी गल्ल कीती युवा राजपूत सभा दे मैंबर्स ने, कोर कमेटी ने और जेह्ड़ी स्टेट बॉडी ने तुं'दे कन्नै गल्ल कीती दी ऐ, इक्को प्रधान मिलेगा सारें गी। सारे मीडिया कर्मियें हत्थ जोड़ियै विनती ऐ कि 5 मिंट देओ। क्या टर्नओवर, क्या टर्नओवर? सब किश, जेह्ड़े बाईलाज लखोए जानगे, ओह् तुसें 10 मिंट दे बाद पूरे बाईलाज पढ़ाए जानगे, सारी मीडिया दे सामनै लब्भे जानगे। जेह्ड़ा बी डिसीजन होग, ओह् सारी मीडिया जेह्ड़ी तुं'दे सामनै दस्सेआ जाग। और जेह्ड़ा नमां प्रधान जिस डेट पर बनना चाहिए, ओह् बी डेट तुसें अज्ज गै दित्ती जाग। विक्रम जी, ये मान के चलें कि आज विवाद खत्म हो जाएगा? बिल्कुल, बिल्कुल खत्म ऐ। कल कोला युवा राजपूत सभा तुसें इक प्लेटफार्म पर उस्सै बुलंदी पर दोबारा लब्भेगी, जिस बुलंदी पर युवा राजपूत सभा पैह्लें चलदी ही, फिर उस बुलंदी खैर, आपने देखे विजुअल्स। उसी के साथ आपको बता दें, जिस नतीजे पे आज युवा राजपूत सभा पहुंची, वो नतीजा ये था कि जो रिंकू जी हैं, वो प्रधान रहेंगे 20 नवंबर तक, और उसके बाद 2 साल जो है मनदीप सिंह चिब जो है, वो प्रधान रहेंगे। खैर, ये नतीजा जो है, वो ऑल बिरादरी के जो प्रधान थे उन्होंने और जो कोर कमेटी के मेंबर्स थे, उन्होंने बैठकर जो है ये नतीजा निकाला है। लेकिन आपको बता दें कि आशा यही करते हैं कि पहले भी किसी नतीजों पर जो है वो सिग्नेचर्स हुए थे, रजामंदी हुई थी, लेकिन उसके बावजूद जो है विवाद देखने को मिला था। हालांकि आज भी सिग्नेचर्स हुए हैं और रजामंदी हुई है, लेकिन विवाद जो है वो देखने को ना मिले, इसकी हम आशा करते हैं, क्योंकि युवा राजपूत सभा एक बुलंद आवाज़ है और युवा राजपूत सभा जो है वो एक ही मंच पर दिखनी चाहिए। युवा राजपूत सभा स्कैटर्ड होती हुई नहीं दिखनी चाहिए। आप लोग विजुअल्स देख सकते हैं कि किस तरह से ऐलान जो है वो इस बात का हुआ कि 20 नवंबर तक जो है वो रिंकू जी प्रधान रहेंगे और जो महारैली महाराजा हरि सिंह जी के नाम पर जो निकाली जाती है, वो जो है रिंकू जी की अध्यक्षता में निकलेगी, लेकिन उसके बाद 20 नवंबर के बाद मनदीप सिंह चिब जो हैं वो 2 साल के लिए जो है प्रधान रहेंगे। 21 नवंबर तक युवा राजपूत सभा के प्रधान रहेंगे। 21 नवंबर 2025 से आगे 2 साल के लिए मनदीप सिंह रिम्पी जी युवा राजपूत सभा के प्रधान रहेंगे। अब इनके साइन करवाने लगे, प्लीज दोनों साइन करेंगे यहाँ पे। जैसे ही इनका टेन्योर खत्म होगा तो मैं एज ए वर्कर युवा राजपूत सभा का जैसे पहले काम करता था वैसे ही फिर से काम करते आपको नजर आऊंगा और अभी भी मैं उनके साथ ही काम करूंगा। इसमें कोई चीज़ नहीं, क्योंकि अगर कोई हल नहीं निकल रहा था तो इतनी बिरादरियां जो थी, उनका जो फैसला है, जो उनकी रिक्वेस्ट है, क्योंकि आज हमारा इलेक्शन का प्रोसीजर था, लेकिन पर दूसरी पक्ष ने इलेक्शन को बायकाट किया और जब इलेक्शन को बायकाट कर दिया दूसरी पार्टी ने तो कोई फैसला नहीं हो पा रहा था। उस इलेक्शन को बायकाट जब हो गया तो कोई फैसला नहीं हो रहा था, तो मुझे भी अच्छा नहीं लग रहा था, बिरादरियों को भी अच्छा नहीं लग रहा था कि इतने लोग इकट्ठे होकर कोई फैसला नहीं हो रहा है। तो उस लिहाज में जब इलेक्शन बायकाट हो गई, कोई नतीजा नहीं निकल रहा था, तो फिर एक नतीजा के जो ये फैसला है, ये रिक्वेस्ट दूसरी तरफ से हमें आई और मैंने ये एक्सेप्ट उनकी मानी है, बिरादरियों की भी मानी, कोर कमेटी, मेरे बड़े भाई हैं संजीव सिंह रिंकू जी, उनकी भी मुझे रिक्वेस्ट आई, मैंने उनकी भी बात मानी और मैंने बोला कि ये जो रैली इस बारी निकल रही है, ये पर रैली रिंकू जी निकालें, मेरे भाई निकालें, हम सब डुग्गरवासी मिलके ये निकालेंगे, धूमधाम से निकालेंगे। और उसके बाद हमें काम करना है बिरादरी का। रैली तो एक दिन इकट्ठा होने का मकसद है, बाकी बहुत सारे ऐसे काम हैं जो बिरादरियों के हमें करने हैं, वो हम मिलके करेंगे। और 23 के बाद, नवंबर महीने के बाद रिंकू जी भी मेरे साथ शाना बशाना चलेंगे और जो मेरी कोर कमेटी है ये भी शाना बशाना हम दोनों के साथ चलेगी, आज भी चल रही है और उम्मीद करता हूँ जब मैं प्रधान बनूंगा तब भी मेरे साथ चलेगी। एह् फैसला पूरी कोर कमेटी और पूरी बरादरी दा फैसला ऐ, ओह्दे कन्नै अस सारे सैह्मत आं। और सैह्मती दे कन्नै कन्नै जि'यां कि साढ़ी युवा राजपूत सभा जेह्ड़ी इक मंच उप्पर होनी चाहिदी, ओह्दे वास्तै सारी सैह्मतियां मंजूर न सानूं। और जेह्ड़ियां आल बरादरियां न, जो उं'दा फैसला ऐ ओह् बी मंजूर ऐ। और युवा राजपूत सभा दोबारा इक मंच उप्पर खड़ी र'वै, ओह्दे वास्तै सारे जिन्ने बी फैसले हैन सारे मंजूर न। 3 महीने के लिए आपको सर, चाहे 3 म्हीने होए, चाहे 2 म्हीने होए, सारें कोला बड्डा मुद्दा ऐ कि युवा राजपूत सभा जेह्ड़ी ऐ इक मंच पर खड़ोती दी होनी चाहिदी। ओह्दे वास्तै सारियां शर्तां मंजूर न, चाहे जो मर्जी युवा राजपूत सभा दा कोर कमेटी दा जो बी फैसला होग आल बरादरियें दा, ओह् में सारा सैह्मत आं। कोई गिला शिकवा निं ऐ, कोई थोह्ड़ी बहुती मिसअंडरस्टैंडिंग होई सकदी ऐ कोर कमेटी दी। बाकी मनदीप अज्ज बी मेरा निक्का भ्राऽ ऐ और इ'न्नै पूरी उम्र मेरा निक्का भ्राऽ रौह्ना। जै हिंद, जै भारत। के लिए आपको सर, चाहे 3 म्हीने होए, चाहे 2 म्हीने होए, सारें कोला बड्डा मुद्दा ऐ कि युवा राजपूत सभा जेह्ड़ी ऐ इक मंच पर खड़ोती दी होनी चाहिदी। ओह्दे वास्तै सारियां शर्तां मंजूर न, चाहे जो मर्जी युवा राजपूत सभा दा कोर कमेटी दा जो बी फैसला होग आल बरादरियें दा, ओह् में सारा सैह्मत आं। कोई गिला शिकवा निं ऐ, कोई थोह्ड़ी बहुती मिसअंडरस्टैंडिंग होई सकदी ऐ कोर कमेटी दी। बाकी मनदीप अज्ज बी मेरा निक्का भ्राऽ ऐ और इ'न्नै पूरी उम्र मेरा निक्का भ्राऽ रौह्ना। जै हिंद, जै भारत। के लिए आपको सर, चाहे 3 म्हीने होए, चाहे 2 म्हीने होए, सारें कोला बड्डा मुद्दा ऐ कि युवा राजपूत सभा जेह्ड़ी ऐ इक मंच पर खड़ोती दी होनी चाहिदी। ओह्दे वास्तै सारियां शर्तां मंजूर न, चाहे जो मर्जी युवा राजपूत सभा दा कोर कमेटी दा जो बी फैसला होग आल बरादरियें दा, ओह् में सारा सैह्मत आं। कोई गिला शिकवा निं ऐ, कोई थोह्ड़ी बहुती मिसअंडरस्टैंडिंग होई सकदी ऐ कोर कमेटी दी। बाकी मनदीप अज्ज बी मेरा निक्का भ्राऽ ऐ और इ'न्नै पूरी उम्र मेरा निक्का भ्राऽ रौह्ना। जै हिंद, जै भारत। खैर, आपने विजुअल्स देखे, लेकिन एक बात आपको बताते चलें कि हर बार फैसले से आप सभी को संतुष्ट नहीं कर सकते। वही आज युवा राजपूत सभा के फैसले में भी देखने को मिला, जहां कुछ लोग, आपने देखा, युवा राजपूत सभा के ही कुछ मेंबर बताए जा रहे हैं। आप सुन सकते हैं किस तरह से वो निराश पाए गए इस फैसले को लेकर। पर लड़ाई मकाई गेई ऐ जां लड़ाई बधाई गेई ऐ, हाली एह् समझ 3 म्हीने दे बाद आनी ऐ। क्योंकि तुस मीडिया दे बंदे ओ, तुसें केह् लगदा कि एह् फैसला स्हेई ऐ? तुस अपनी राय दस्सो, तुसें केह् लगदा? तुसें केह् लगदा, 3 म्हीने लेई अज्ज तक कदें 3 म्हीने दा प्रधान बनेआ कोई? 3 म्हीने दा प्रधान कोई नहीं होंदा। एह् सिर्फ इक लॉलीपॉप ऐ 3 म्हीने दा कि चूसने वास्तै दित्ता। रब जाने इंदी, अगर जिसलै तुस स्टार्टिंग तू इत्थै आए हे, पैह्ले आए, उसलै इ'नें अपने मूंहा विक्रम प्रधान होरें बोलेआ, इक फैसला बोलेआ उ'नें इक साल इक रिंकू होर। इक साल रिंकू, साढ़े कोल दो, असें दो ऑप्शनां कड्ढियां न, और जे जेह्ड़ी मंजूर होग, ओह् करी लैगे। इ'नें आखेआ इक साल रिंकू होर और 2 साल मनदीप होर। अगर हून एह् 3 म्हीने दी गल्ल आई, उस 3 म्हीने दा मैं सैह्मत नहीं आं, बाकी कोई सैह्मत होए जां नेईं। थुआढ़ी अपनी पर्सनल व्यक्तिगत राय? मेरी अपनी पर्सनल व्यक्तिगत राय। क्यों सहमत नहीं हैं? नहीं, देखो, फैसला वो होता है जो बराबर का, ठीक है ना? दो बिल्लियों की लड़ाई में बांदर नज़ारे ले, ये कहावत आपने पढ़ी है। मैं जो चीज मेरे को अच्छी नहीं लगती है, जो मैं चीज गलत है, मैं उसका विरोध करना जानता हूँ। मैं हमेशा उसका विरोध। जिसको चुना है, उसको दोनों सहमत डिसाइड कर दिए। मैंने कहा, एक बंदे पे, अकेले पे इतने बंदों ने प्रेशर डाल के, मैं नहीं सहमत हूँ, बाकी पर चाहे पूरी सभा सहमत हो। आप सहमत? खैर, आपने सुना कि किस तरह से वो निराश पाए गए, लेकिन उनका जवाब देते हुए जो पूर्व प्रधान थे, उन्होंने, देखिए आप, विक्की प्रधान जी जो हैं, उन्होंने क्या कहा। वो सीधे तौर पे बोलते दिखे कि जिसको इस फैसले की रजामंदी है, वो युवा राजपूत सभा में रह सकता है, और जिसको नहीं है, उसकी अपनी मर्जी है। ते राय कोई बी रक्खी सकदा ऐ। कमेटी दा फैसला होई गेआ, दोनें प्रधानें दी सैह्मति कन्नै जेह्ड़ी गल्ल होई ऐ, तुं'दे सामनै 3 घैंटे लग्गी गे न इत्थै। दोनें प्रधानें सैह्मति कीती ऐ, सैह्मति दे बाद गै कम्म होआ ऐ। बाकी कोई व्यक्ति राय अपनी दिंदा र'वै, जिसी मंजूर होग ओह् सभा च आवै, जिसी नेईं मंजूर होग नेईं आवै। इत्थै कोई ओह् नेईं। इन्ना इमोशनल होई ओह् रौंह्दा। मैं इस सभा गी अपनी मां मन्नना, क्योंकि मैं 1 साल दा हा, मेरी मदर दी डैथ होई। अज्ज मिगी ओह् प्यार सभा कोला मिलेआ। मैं कि'यां भुल्ली सकना इस सभा गी, क्योंकि 2 साल मैं प्रधानगी कीती ऐ, मिगी इन्ना प्यार डुग्गर समाज ने, राजपूत समाज ने इन्ना प्यार दित्ता ऐ। लेकिन कुछ लोक ऐसे तत्व हैन जेह्ड़े सभा गी खराब करा दे न। अस मां बावे आह्ले दी किरपा कन्नै 1 म्हीना लग्गेआ इसी परतियै इक मंच पर आह्नने वास्तै। तां अस इ'यै चाह्न्ने आं कि एह् सभा जि'यां पैह्लें फलदी फुलदी ही, अग्गें बी फलदी फुलदी र'वै और इक मंच पर जेह्ड़ा सभा तुसेंगी फिर जम्मू दी आवाज बनियै लब्भै। आपने ये शॉट्स भी देखे। आपको बता दें, इसके साथ साथ सबसे अहम बात आपको बता दें, हैप्पी सिंह जी जो है, वो आज मीडिया को संबोधित करते दिखे और वहाँ पर उन्होंने एक बात जो है बड़ी अहम बताई। अपनी पूरी प्रेस वार्ता जो वो करते दिखे, मीडिया ब्रीफिंग करते दिखे, उसमें एक बात उन्होंने बड़ी अहम बताई, जिस पे हम जोर डालते हुए ये कहेंगे कि उन्होंने भी ये चीज़ मानी। हालांकि संजीव सिंह रिंकू के साथ वो खड़े थे जो पिछले दिन विवाद था उसमें, लेकिन आज वो एक चीज़ मानते हुए दिखे कि लोगों का प्यार, युवा राजपूत सभा का प्यार और विश्वास जो है मनदीप सिंह चिब को लेकर जो है वो भारी मात्रा में देखने को मिला। इसीलिए उन्होंने कहा कि हमने मनदीप सिंह चिब का प्यार, लोगों का प्यार मनदीप सिंह चिब के प्रति देखते हुए हमने रिंकू जी को जो है वो रिक्वेस्ट की कि आप आपसी जो है रजामंदी से वो किसी ना किसी फैसले पर आ उतरें। हालांकि बहुत से लोगों का कहना है कि एक साइड 3 महीने का प्रधान और एक साइड 2 साल का प्रधान। देखिए, जब बात खत्म करनी होती है, प्रधान दोनों बने थे, पगड़ी दोनों के सिर पे रखी थी, कहीं ना कहीं गलती उस वक्त हुई है। उन दोनों का इसमें कोई वो नहीं था, लेकिन फिर भी कोई मानने को तैयार नहीं था। लेकिन आज रिंकू जी ने बोला कि मैं इसका बड़ा भाई हूँ, ठीक है। सबने उनको 1 साल का टाइम दिया, लेकिन नहीं, उन्होंने बोला ठीक है, 3 महीने में ही मैं, शायद हो सके तो रैली के बाद ही वो अपनी पगड़ी जो है मनदीप सिंह के सिर पर रख दें, क्योंकि लोगों की भावनाएं, लोगों का प्यार मनदीप के साथ था। उसको देखते हुए हमने रिंकू जी को सारों ने आग्रह किया, उन्होंने माना है, ठीक है, 2-3 महीने के बाद मैं अपने पद से रिजाइन देके अगला जो प्रधान है वो मनदीप सिंह चिब 2 साल के लिए युवा राजपूत सभा के प्रधान वो आपको मिल जाएंगे। खैर, वो एक परिवार है युवा राजपूत सभा और उनके परिवार की बात है, उस पर हम सबको टिप्पणी नहीं करनी चाहिए। हालांकि हम सबको ये देखना चाहिए कि ultimately end of the day अगर हम मान के चलें तो युवा राजपूत सभा जो है वो आज एक मंच पर आकर एक फैसले पर तैयार हुई है और दोनों प्रधानों ने इकट्ठे बैठकर जो है इस फैसले को माना है और वेलकम किया है। और आशा करते हैं कि इस फैसले के कोई भी जो है इस फैसले से जो है वो फिसले ना, क्योंकि पहले भी हमें देखने को मिला था कि साइन हुए थे लेकिन उसके बाद भी फैसले पे रजामंदी ना दिखाते हुए जो है विवाद शुरू हो गया था। हालांकि अब भी साइन हुए हैं, लेकिन आशा यही करते हैं कि इसी बात पर अटल जो हैं वो दोनों प्रधान के साथ साथ युवा राजपूत सभा के सभी मेंबर रहें। चैनल वन देख रहे थे आप, मुझे दीजिए इजाज़त, नमस्कार।